सारे भाण भाइयां ने मेरी हाथ जोड़ के। तो आज मैं फिर बगीचे में कुछ दिखाणा चाहूँ हूँ। ये देखो, ये जितने भी पुराणे मिर्च के पेड़ हैं ऊपर तै, और मैंने कटिंग नहीं करी थी, मखा गर्मी घणी है, कदे ये पेड़ सूख जा। मिर्च पूरी लाल होगी है इनके नीचे के, और ऊपर और फूल आके हरी भी हैं, लाल भी हैं। ये देखो, तो मेरे बगीचे में कोई सा पेड़ नहीं जो नहीं होगा। यो पुदीना लाया था, ये पुदीने में ये बीज झड़ रहे होंगे, ये आप फूल हो गए। देखो कितने 12-12 बोझे हो रहे। या कचरी की बेल, कोई बीज पड़ा होगा, आज या मन्ने न्यू कट्ठी कट्ठी न्यू लागे परे न गेर दी, क्योंकि ना या सारे के फैल जाए। और ये है भिंडी, जो फरवरी में भिंडी लाई थी, उनकी पाँच सात बै सब्जी बनाई थी। फिर करड़ी गर्मी के कारण वह गेर में थी, सारी जल गई, उनमें सिर्फ एक दो पेड़ बच रहे हैं। और ये मैंने एक महीना पहले ही लगाई थी। ये जो छोटी हैं, वह तो जुकर गहरी घणी जाम आई थी, उरली छोटी हैं, गहरी घणी जाम आई थी। बीच में तो एक एक दो दो काढ कर ये उरी न लाई थी। न्यू करके ये उरली तो छोटी रह रही है, और जो उड़े की उड़े थी ना, वे देखो कितनी बड़ी बड़ी हो रही हैं। तो भिंडियां की तो हो रही है मौज। महक है या चुलाई, मेरे भी बारह मास घर में सब्जी रहा कर, बहुत बढ़िया तो घेर में पालक हो रही है। और या है साठी, कोंदरा और दो डाल की चुलाई। बागड़ में तै, बहुत बड्डे बागड़ में तै, मतलब ऊंचे बागड़ में तै, वह चुलाई का बीज ल्या के छिड़क दिया था मैंने। तो ये देखो, और वह जो दीवार के सारे सारे हैं, वह हैं बताओ पुराने, उनकी कटिंग कर दी थी। कटिंग करके मखा ऊपर बेल चढ़ जाएंगे, दे ला रखे सूखे। तै न्यू करके ये बो रखी है सारी चीज़। तो तम भी अपने घर में सब्जी लगाया करो। या बेल कती सूख गई थी, बरसात तै फेर हरी होगी, या देखिए सूखी पड़ी भीत के ऊपर। तो तम भी बेबे ठाली मत पड़ी रहा करो, अपने घर में सब्जी लगाया करो, हरियाली होवेगी, घर अच्छा लगेगा। ये देखो, जुकर किते बाहर नहीं जाना पड़ेगा लेण खातर। लाल मिर्च, हरी मिर्च सूखी सूखी पड़ी हैं, आधी तले भी झड़ जा हैं, तो इतनी यूज तो ना होती। और ये जो नेट लगा रखा है इसके ऊपर, ये और ताज़ा बेल शुरू होगी। बेल है ये जुकर बड्डे करेले की और तोरी की। ये देखो, ये रही। ये छोटा मेरा अमरूद का पेड़ है, इसका बहुत सारे, मतलब, 20 एक अमरूद लाग रहे हैं। लागे तो बहुत घणे थे, पर ये गर्मी तै सारे झड़ गए। अरे, या मैंने फूलां की लाइन लगा रखी है, सारे सारे खोद के। जब तो ये देखो बेबे, पेड़ तो बहुत सुथरे हो रहे हैं, भगवान फल कितना देगा, पर भिंडी मेरा बहुत घणी हुआ कर कद्दे ताई, क्यों आड़े मीठा पानी है। हाँ, यो सारा बगीचा देख लो, या मेरी मेहनत है। मेहनत तो भगवान की है, मन्ने तो ये ला दिए, यो पड़ जाए जब तो हो जाए ये सुथरे, अर ना तो इनकी माँ सी मर जा बेचारा की। ये देखो हरियाली, इस तरह राजी राजी हो है। यो मैंने वो पाइप काट के लाया था, वो मैं वो लाए थे फूल उदन दिखाए थे, देखो ये न्यारे हो रहे हैं। ये फ्री फंड का पाइप पड़ा था कई दिन का, ये इसमें छोटी छोटी डाली लाई थी। ये गोपाल काटू आया था इसमें, ये देखो कोडो डोरी है। ये जो टूटे फूटे पाइप थे ना, उनमें इब की बार मैंने सब कुछ सेट कर दिया। तो यो मेरा हरा भरा बगीचा, ये चुनिया का मैंने ऊपर का वो बना दिया था, इनकी छाया कर दी थी। इब तो इकट्ठी सी कर रखी, बस थोड़ी छाया रह रही है। तो बगीचे में मिर्च, हरी लाल, और पुदीना, भिंडी, बताऊ, और घिया, तोरी, छोटे बड्डे करेले, इतनी डाल की सब्जी हैं। इस जून की गर्मी तै पहला तो सारी सब्जी उतरण लगी थी, बीच में एक बार होगी थी बंद। ये फिर बगीचा तरक्की कर रहा है। और तो यो सब बरसात का कमाल है। यो देखो, या एक बेल लाई थी, छोटी सी डाली लाई थी एक तोड़ के, या फरवरी में लाई थी। या देखो बेल कितनी लंबी चली गई, या वा गुलाबी फूलां वाली बेल है। तो हरे पेड़े बहुत सुथरे लागे, पूरे घर में हरियाली है। वे जो छाया वाले हैं वे तो मन्ने आड़े ला रखे हैं, ये थोड़ा खराब हो जा, बांदरां का भी बैरा है। ये देखो, तो कमेंट करके बताइयो मेरा बगीचा किसा लाग्या।